एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संञा खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में श्रुति खजूरिया। राष्ट्रपति हुंदे दौनें सदनें गी दित्ते गेदे अभिभाषण पर प्रधानमंत्री होरें अज्ज राज्यसभा च धन्नवाद प्रस्ताव पर परता दित्ता। उनें आखेआ जे हर इक क्षण दा इस्तेमाल मुल्ख दी प्रगति लेई ते लोकें दी भलाई बेहतरी लेई कीता जा'रदा ऐ। राज्यसभा च अज्ज राष्ट्रपति हुंदे अभिभाषण पर धन्नवाद प्रस्ताव पर चर्चा होई। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें युवाएं गी आखेआ जे ओह् मजबूत ते विकसित भारत लेई किट्ठे रलियै जतन करन। जंगलात ते जनजातीय मामलें दे मंत्री होरें आखेआ जे भाशा कुसै बी समुदाय दी पंछान दा इक प्रमुख हिस्सा ऐ ते भारत चंद्रयान 4 मिशन गी भेजोग तां जे चन्नै थमां चट्टानें दे नमूने आह्‌न्ने जाई सकन, आखेआ विज्ञान ते तकनालोजी मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें। खबरें दी तफसील कन्नै पवन वर्मा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें संसद दे दौनें सदनें दी सांझी बैठक च राष्ट्रपति हुंदे अभिभाषण पर धन्नवाद प्रस्ताव पर अज्ज राज्यसभा च परता दित्ता। प्रधानमंत्री होरें आखेआ जे राष्ट्रपति हुंदा भाषण प्रेरणा देने आह्ला ते असरदार हा। उंदा अभिभाषण भविक्ख दे जतनें लेई मार्गदर्शन आह्ला लेखा ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे मौजूद संसाधनें दे बेहतर प्रबंध ते इस्तेमाल लेई साढ़े जतन जारी न। उनें आखेआ जे हर इक क्षण दा इस्तेमाल मुल्ख दी प्रगति ते लोकें दे कल्याण लेई कीता जा'रदा ऐ। उनें आखेआ जे गल्ल संसाधनें दी होए जां लोकें दी भलाई बेहतरी दी, हर तरीके राहें बेहतर प्रबंधन कीता जा'रदा ऐ ते इस्सै नजरिये कन्नै कम्म होआ'रदा ऐ। उनें उधमपुर श्रीनगर बारामूला रेल परियोजना दी बी गल्ल कीती। उनें आखेआ, जम्मू कश्मीर की उधमपुर श्रीनगर बारामूला रेल लाइन इन 1994 में स्वीकृत हुई। ये रेल लाइन भी बरसों तक लटकी रही। 3 दशक बाद आखिरकार हमने 2025 में इसे पूरा किया। राज्यसभा च अज्ज राष्ट्रपति हुंदे अभिभाषण पर धन्नवाद प्रस्ताव पर चर्चा परतियै शुरू होई। चर्चा च हिस्सा लैंदे होई भाजपा सदस्य देवेंद्र प्रताप सिंह होरें आखेआ जे सरकार ने करसानें दे कल्याण आस्तै उंदी कृषि पैदावार आस्तै घट्टोघट्ट समर्थन मुल्य यकीनी बनाने ते अनुसूचित जाति ते अनुसूचित जनजाति समुदाय दे कल्याण आस्तै केईं उपाऽ कीते न। बैह्स च हिस्सा लैंदे होई साबका प्रधानमंत्री ते जनता दल दे नेता एच डी देवेगौड़ा होरें आखेआ जे गरीबें, महिलाएं ते करसानें दा कल्याण सरकार दी पैह्ली तरजीह् ऐ। उनें इस ब'रे केंद्री बजट च राई-बाई, सेह्त ते शिक्षा जनेह् क्षेत्रें आस्तै कीते गेदे बजटी आवंटन दी बी सराह्ना कीती। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें युवाएं गी इक मजबूत ते विकसित भारत बनाने लेई सामूहिक तौरा उप्पर कम्म करने दा आह्वान कीता ऐ। उनें युवाएं गी आखेआ जे ओह् समाज दे कमजोर तबके दी जरूरतें उप्पर ध्यान देन तां जे ओह् विकास प्रक्रिया च हिस्सा लेई सकन ते चौं तरफा तरक्की च योगदान देई सकन। एलजी मनोज सिन्हा होरें एह् गल्ल अज्ज आयोजित इंटर स्टेट लिविंग च स्टूडेंट्स एक्सपीरियंस टूर राष्ट्रीय एकात्मता यात्रा 2025 दे समापन समारोह गी संबोधित करदे होई आखी। 3 फरवरी थमां शुरू होई दी इस यात्रा दा आयोजन अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ने कीता हा। इस मौके उप्पर बोलदे होई एलजी होरें आखेआ, इस वर्षीय यात्रा में मणिपुर, मेघालय, नागालैंड, असम, त्रिपुरा, मिजोरम, अरुणाचल प्रदेश तथा सिक्किम के 30 विद्यार्थी 3 फरवरी से 6 फरवरी तक इनका प्रवास जम्मू में रखा गया। मुझे विश्वास है कि भाईचारे का ये ताना-बाना हमारे सामाजिक आर्थिक विकास को निश्चित रूप से नई ऊर्जा प्रदान करेगा। जंगलात ते जनजातीय मामलें दे मंत्री जावेद राणा होरें अज्ज आखेआ जे भाशा कुसै बी समुदाय दी टकोह्दी पंछान लेई म्हत्तवपूर्ण भूमिका नभांदी ऐ। उनें एह् गल्ल अज्ज के एल सैहगल हाल च आयोजित मन्ने-परमन्ने दे गुज्जर नेता ते सुतैंतरता सेनानी फैज़ हुसैन इंकलाब हुंदे उप्पर इक रोज़ा सैमिनार दे उद्घाटन दरान आखी। अपने संबोधन दरान उनें आखेआ जे फैज़ हुसैन इंकलाब होरें जनजाति भाशा लेई अनथक मेह्नत कीती ऐ ते बन्ने आह्ले दौनें जिलें दे लोकें दे सुधार च उंदा बड़ा मता योगदान ऐ। राणा होरें आखेआ, और फैज़ इनकलाब साहब की याद में आज का ये प्रोग्राम हुआ है। फैज़ इनकलाब साहब की बड़ी कंट्रीब्यूशन ये है कि फैज़ इनकलाब साहब और उनके हमअसर, उनकी ही ये कंट्रीब्यूशन थी कि आज जो हम ये जम्मू कश्मीर का नक्शा देख रहे हैं, उनके हमअसर लोग और फैज़ हुसैन साहब अगर ना होते तो आज जम्मू कश्मीर का ये नक्शा ना होता। खराज-ए-अकीदत जो हम उनको पेश करते हैं कि वो उनकी समाज के लिए, इस मुल्क के लिए, सोसाइटी के लिए, कौम और मिल्लत के लिए इनकी कंट्रीब्यूशन रही है। जम्मू कश्मीर कला, संस्कृति ते भाशा अकैडमी आसेआ आयोजित गोजरी भाशा लेई इस कार्यक्रम च जम्मू कश्मीर दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां लखारियें हिस्सा लेआ। इस कार्यक्रम च जेकेएएसीएल दियां सचिव हरविंदर कौर, जेकेएएसीएल जम्मू दे क्षेत्री अध्यक्ष डाक्टर जावेद राही ते होर प्रमुक्ख लोकें बी हिस्सा लेआ। डोडा जिला प्रशासन आसेआ 8 फरवरी गी लार द्रमण च विंटर फेस्टिवल दा सरिस्ता कीता जा'रदा ऐ। आकाशवाणी जम्मू दे संवाददाता दी रिपोर्ट मुजब, इस उत्सव दा सरिस्ता जिला प्रशासन ते तेजस एक पहल फाउंडेशन आसेआ कीता जा'रदा ऐ। इसदे लेई केईं सारी गतिविधियें दा आयोजन कीता जाग, जेह्दे च खेढ गतिविधियां, ढेकू नाच, मकामी कला सरबंधी प्रदर्शनियां, मकामी खान-पान ते बक्ख-बक्ख मैह्कमें आसेआ स्टाल लाए जाङन। उत्सव गी सुचारू ढंगै सिर समापन करोआने लेई टकोह्दियां जिम्मेदारियां सौंपियां गेदियां न। पुलस ते सेना आसेआ सुरक्षा ते यातायात प्रबंधन दा कम्म दिक्खेआ जाग। एह् खबरां तुस आकाशवाणी थमां सुना करदे ओ। हून बाकी दियें खबरें कन्नै श्रुति खजूरिया, लेकिन पैह्ले इक संदेश। एह् खबरां साढ़ी वैबसाइट newsonair.gov.in पर उपलब्ध न। एह्दे अलावा तुस एह् खबरां आकाशवाणी दे मोबाइल एप्लीकेशन ते DTH पर बी सुनी सकदे ओ। विज्ञान ते टेक्नोलाजी मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें दस्सेआ जे भारत 2027 च चंद्रमा थमां चट्टानें दे नमूनें गी धरती पर आह्नने लेई चंद्रयान 4 मिशन गी शुरू करोग। चंद्रयान 4 च भारी लिफ्ट एलवीएम 3 दियां घट्टोघट्ट दो बक्ख-बक्ख लांचिंग शामल होङन, जेह्दे च मिशन दे पंज बक्ख-बक्ख घटक होङन, जेह्ड़े आर्बिट च किट्ठे कीते जाङन। मंत्री होरें आखेआ जे गगनयान मिशन, जेह्दे च भारती अंतरिक्ष यात्रिएं गी खास तौर पर तैयार कीता गेदे अंतरिक्ष यान च धरती दी हेठली कक्षा च भेजे जाने ते उनेंगी सुरक्षित तौर पर वापस आह्नने दा कम्म अगले ब'रे शुरू कीता जाग। उनें आखेआ, गगनयान के विषय में मैं ये कहूंगा कि वो भी पूरी तरह इंडिजिनस है, उसकी टेक्नोलॉजी भी इंडिजिनस है, उसमें जो जाएंगे बैठ करके वो भी हिंदुस्तानी। हालांकि एक हिंदुस्तानी गए थे राकेश शर्मा सन 1980 के दशक में, मगर वो सोवियत मिशन था। उसके यदि आप स्टेटस की बात कर रहे हैं, जैसे पूछ रहे हैं, तो इस समय उसके टेस्ट फ्लाइट्स जारी और मुझे लगता है कि ये साल आखिर तक, इस साल के अंत होने से पहले हमारा फाइनल टेस्ट फ्लाइट रहेगी, जो रोबो फ्लाइट होगी। एक महिला रोबो जाएंगी, उनका नाम रहेगा व्योम। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें आखेआ जे कानून ते नियमें दी पालमा करदे होई विदेश च प्रवास करना सामूहिक हित च ऐ। उनें आखेआ जे जेकर कुसै मुल्ख दे लोक दूए मुल्खै च गैर कानूनी तौर पर रौंह्दे होई पाए जंदे न, तां उंदे उप्पर कार्रवाई करना ऐसे मुल्ख दी जिम्मेदारी ऐ ते एह् अंतर्राश्ट्री कानूनें च आम तौर पर स्वीकृत सिद्धांत बी ऐ। जयशंकर होरें अमरीका सोआं भारतीय नागरिकें गी वापस भेजे जाने दे मुद्दे पर राज्यसभा च अपना वक्तव्य दिंदे होई एह् गल्ल आखी। उनें आखेआ जे निर्वासन दी प्रक्रिया कोई नमीं गल्ल नेईं ऐ ते एह् लगातार चलने आह्ली प्रक्रिया ऐ। उनें आखेआ जे साल 2009 च 734 लोकें गी भारत भेजेआ गेआ हा, जिसलै कि 2024 च 1368 ते इस ब'रे 104 लोकें गी भारत वापस भेजेआ गेआ ऐ। उनें आखेआ जे भारत सरकार एह् यकीनी करने आस्तै अमरीकी अधिकारिएं दे संपर्क च ऐ जे वापस भेजे जा करदे लोकें कन्नै कोई माड़ा बर्ताव नेईं होऐ। वाटरशैड यात्रा, जेह्ड़ी डब्ल्यूडीसी प्रधानमंत्री कृषि सिंचाई योजना दो तैह्त चलाई जा'रदी ऐ, तां सांबा दे डिप्टी कमिशनर राजेश शर्मा होरें एडीडीसी, असिस्टेंट कमिशनर पंचैत ते डीडीसी मैंबर हुंदी मौजूदगी च स्वागत कीता। इस दौरान इक सांस्कृतिक कार्यक्रम दा सरिस्ता कीता गेआ, जेह्दे च नुक्कड़ नाटक, गीत, भाशन ते होर दूइयां गतिविधियां शामल हियां। इस दौरान वाटरशैड विकास ते पर्यावरण संरक्षण दी म्हत्ता गी उजागर बी कीता गेआ। पानी दे संरक्षण लेई कम्म करने आह्ले वाटरशैड वारियर्स गी डीसी सांबा होरें सम्मानित कीता। इस मौके पर बोलदे होई सांबा दे डिप्टी कमिशनर राजेश शर्मा होरें आखेआ। हमें अपनी अगली जनरेशन्स के लिए पानी को बचाने के लिए आज से ही कदम उठाने हैं, वो यही सरकार का इनिशिएटिव है। तो वाटरशेड मैनेजमेंट पे जैसा आप देखते हैं कि पहाड़ों से जो पानी है उसको हम कलेक्ट करते हैं वहाँ पे फार्मिंग के लिए। इसी तरह से हमारे जो कंडी इलाका है वहाँ पे क्योंकि पानी के सोर्स कम होते हैं, तो जो पानी नेचुरल आता है, जैसे पहले पॉन्ड्स होते थे, नहरें, और उस सभी को बचाने के लिए ये थोड़ी सी यहाँ पे नुक्कड़ नाटक भी आपने देखा किया गया। का इशू है कि यही हमारी इंटेंशन है, ये मोटिव है कि लोगों को अवेयर किया जाए कि पानी को जुडिशियसली यूज करें। जम्मू कश्मीर सरकार ने डाक्टर परीक्षित सिंह मन्हास हुंदी जम्मू कश्मीर बोर्ड ऑफ स्कूल एजुकेशन related chairman ते State Council of Education Research and Training related director दे तौर पर उंदे कार्यकाल गी इक म्हीना होर बधाई दित्ता ऐ। इस सरबंधै च स्कूली शिक्षा मैह्कमे दे वित्तीय आयुक्त शांतमनु हुंदे आसेआ जारी कीते गेदे इक सरकारी आदेश च आखेआ गेआ ऐ जे डाक्टर परीक्षित सिंह मन्हास हुंदे जेके बोस दे चेयरमैन ते एससीईआरटी दे डायरेक्टर दे तौर पर उंदे कार्यकाल गी अवधि पूरी होने दी तरीक थमां इक म्हीने दी होर अवधि लेई मंजूरी दित्ती गेई ऐ। अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। राष्ट्रपति हुंदे दौनें सदनें गी दित्ते गेदे अभिभाषण पर प्रधानमंत्री होरें अज्ज राज्यसभा च धन्नवाद प्रस्ताव पर परता दित्ता। उ'नें आखेआ जे हर इक क्षण दा इस्तेमाल मुल्ख दी प्रगति लेई ते लोकें दी भलाई बेह्तरी लेई कीता जा'रदा ऐ। राज्यसभा च अज्ज राष्ट्रपति हुंदे अभिभाषण पर धन्नवाद प्रस्ताव पर चर्चा होई। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें युवाएं गी आखेआ जे ओह् मजबूत ते विकसित भारत लेई किट्ठे रलियै जतन करन। जंगलात ते जनजाति मामलें दे मंत्री होरें आखेआ जे भाशा कुसै बी समुदाय दी पंछान दा इक प्रमुख हिस्सा ऐ ते भारत चंद्रयान 4 मिशन दी भेजग तां जे चन्नै थमां चट्टानें दे नमूने आह्‌न्ने जाई सकन, आखेआ विज्ञान ते टैक्नोलाजी मंत्री जतिंदर सिंह होरें। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटन समाप्त होआ।